नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के हमर ब्लॉग वीडियो कोमल दास साहू में। आज हम ह छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस मनाए जात हन, ओकर तैयारी हमर चलत हे। आओ देखाथन हमर तैयारी के जम्मो, वो तैयारी का का चीज़ के तैयारी करत तेला। चलो ले चलथन हमला, आप मन ला। घाम में दिखे घलोक नहीं यार, रहा मैं बैक कैमरा से दिखात हूँ। ये आप देख सकते हो लोकेश कुमार साहू, ये गाड़ा चक्का सजाए में भिड़े हुए हैं। और ये मनीषा अरकरे, हमार मनीषा दीदी, ये पूरा एक जे जगह हमार मंच में होने हे आज के कार्यक्रम ह, ओकर पूरा तैयारी में चलत हे। अब ये जो चक्का देखत हो ना, गाड़ा चक्का, ये गाड़ा चक्का नो, ये रथ चक्का हरे। महाभारत के समय में अभिमन्यु ह जो चक्का ल उठा रिहिस ना, वही चक्का हरे। हमार काम छोड़ के चल दे ना भैया। हमार काम छोड़ के चल दे। छत्तीसगढ़ मनाहू स्थापना दिवस, तब सजाहू ये देश कहिके। चल लोकेश कुमार, कुछ बताना चाहोगे? का बताऊं सर? ये चक्का सजाई के बारे में बता ना, ते और किसे टाइप के बनात हस, ओला का बनात हस? मतलब कि इसमें डिजाइन तो बोले वाले रहा नहीं। चलो, अउ का का तैयारी तेला बाद में देखाबो, बाकी तैयारी मन हमर घर कोती हे। ये ह ज्यादा गरू चीज ओकर पास ही करे ला सजात हन, तान मंच में टांगबो। ए मोर लइका हरे किशन कुमार वाला। सर, ये देख तो, ऊपर करना थोड़ा सा। हाँ। और ये कोती हमार मनीषा दीदी मन घलोक भिड़े हुए हैं। Hello, hello. Rangoli बनाए में भिड़े हुए हैं। मनीषा दीदी, एक ठन छत्तीसगढ़ महतारी वाले रंगोली बना हुआ है। Hello, hello, hello. तैयारी चलत हे हमार मंच सजाए के। अजय भिड़े हे। दुकान छोड़ के आए हे अजय कुमार ह। हमर रंगोली ये बनत हे भैया, हमर चंद्रहास भैया रंगोली बनावत हे, कोती पूरा तैयारी चलत हे। हमन एकरा छत्तीसगढ़ के जम्मो नंदावत संस्कृति मन ला दिखाए के प्रयास करत हन, एकर झांकी दिखाए के प्रयास करत हन। जैसे कि दे बरदखिया खटिया होगे, ठेंगा कमरा हे, गोरसी हे, गाड़ा चक्का हे, पेरा डोरी हे, अउ एकर खेल कूद के भंवरा बांटी हे, बिहाव के मड़वा पर्रा झांपी हे, गोरसी हे, ये सब चीज ला हमन ह दिखाए के प्रयास करत हन। अभी बहुत सारा चीज अउ बचे हे, लात हन। त संगवारी हो, हमर पहुना, हमर अतिथि मन के आगमन हो चुके हे हमर मंच में। अब हमन ओकर तैयारी में भिड़े हन, ओकर मन के स्वागत सत्कार बर हमन ह पीढ़ा जठावत हन। अउ पीढ़ा में हमन ओला आसन देवत हन, बैठो अतिथि मान पावे करके। अउ ओकर बाद में हमर बहिनी मन ह लोटा म पानी लाए बर गे, ओकर मन के मान सम्मान करे बर। हमर अतिथि मन एदे पीढ़ा में अपन आसन पावत हे। हमर बहिनी मन एदे लोटा में पानी लान रहिस हे, त वो सब अतिथि मन नहीं से हाथ धोवत जात हे। स्वागत जोरदार ताली से करो। ये माथ म चंदन लगावत हन, ये धुर्रा लगावत हन, ये माटी लगावत हन, ये छत्तीसगढ़ महतारी के माटी हरे। हमर करा कुमकुम, तिलक, चंदन, बंदन नइ हे, ये छत्तीसगढ़ महतारी के माटी हरे, जेला हमन हर अतिथि मन के माथ म लगावत हन। अउ आपो मन हर स्वागत करो भाई, ताली बजा के। अइसन तूफानी ग्रुप के प्रयास हवे। त संगवारी हो, हमर अतिथि मन ह हमर कार्यक्रम के शुभारंभ करत हे, दीप प्रज्वलित करत हे। एकर बाद हमन माँ छत्तीसगढ़ महतारी के महाआरती करे के पूरा तैयारी हो गए हमर मन के। अब ये तैयारी महाआरती के चलत हे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। अरे पापरी के धार महानदी हे अपार इंद्रावती। तो पूजा पाठ हमर हो गए, महाआरती हो चुके हे। आरती के ज्यादा वीडियो नहीं बना पाएन हमन ह, आरती में व्यस्त हो गेन ते। अभी हमर अतिथि मन ला हमन ह छत्तीसगढ़िया व्यंजन, झांझी, फरा, ठेठरी, खुरमी, चीला, ये सब चीज के आनंद लेवात हन। अउ संगे संग महतारी मन के सुआ गीत चलत हे, अउ का का गीत तेकर तैयारी हमन दिखात हन वीडियो। उज्जवल भविष्य के कामना करत अपन बात ल समाप्त करत हौं। आप सब जम्मो अतिथि के आदर अउ सत्कार करेव, एकर लिए हृदय से नमन करत हौं। अउ जम्मो अतिथि मन ला केरा पान में नाश्ता खवाएव, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। त संगवारी हो, अतिथि मन के उद्बोधन में सब छत्तीसगढ़ के बधाई दे हे, अउ ज्यादा लंबा वीडियो हे, ओखर पास से हमन हा खेल कूद के वीडियो मन ला दिखात हन आप मन ला। हमन बांटी, भौंरा, गोटरा, फुगड़ी, बिल्लस, बहुत विभिन्न प्रकार के खेल कूद करान, जेकर कुछ कुछ भाग ला हम आप मन दिखा पात हन, काहे वीडियो ज्यादा लंबा हो जात हे, ओकर वजह से। ये देखो, फुगड़ी के आनंद लेव, अउ ददरिया भी दिखाबो अभी। घर के घानी तोला कोन समझाथे गा जामू, परोसी बपरा बिगर भूंजे तैं खा ले गा जामू। गा देली हो रानी ते 1, 2, 3, 4, 14 बेड़ा रे दोस्त। लाइन गोल हो गे, हमर अतिथि मन ह सबके सब सोच में पड़ गे, कैसे करबो कहिके, हमन ला मौका मिली, नहीं मिली ऐसे कहिके। अउ जेकर आगू फेल हे जम्मो फिलिम के गाना, अइसन छत्तीसगढ़ के कर्मा ददरिया ला गा के तो देख, अउ केहे बस ले का होही कका, ये सब चीज ला सउहत देखना हे। त ये गर्रापार के भुइयां म आके तो देख, ये गर्रापार के भुइयां म आके तो देख। छेरिक छेरा छेर बरकनिन कहिके लइका मन चिल्लाय, धर के चरिहा झोला टुकनी गांव गांव मांगे बर जाय, धर के चरिहा झोला टुकनी। बगल बगल में, अउ हमरो तो पानी मन पीपरी पेड़ वीपरी पेड़ कुछ लगाए लगाए हन, ओकर सब तैयारी करत हन। सदैव मंडावी जी हा हमेशा में पानी वानी डालत रथे, हम देखते रहथन ओला, अक्सर देखथन, ओ रूंधत रथे, पानी डालत रथे, एकर से हम बहुत प्रभावित होए हन। ओकर कारण हमन सिद्धि विनायक तूफानी ग्रुप अउ एक मंच के माध्यम से हम ओकर सम्मान करना चाहथन। यदि वो आप हमर बीच में उपस्थित होही ते आप पधारे के कृपा करते हो। तब तक से हमर श्रीमती परबत बाई चंद्रवंशी जी के सम्मान करत हन। बरगद अउ पीपल के पेड़, दो पेड़ अइसे जेहर कोई भी जगह जाग जाही, कभे नइ जागे। अउ ते बर अउ पीपर के पीपरी ला ते बीजा ल निकाल के कस के खातू कचरा डाल के ते थरहा डाल दे, 1 कुंटल ला ते डाल दे, एक ठन नइ जागे। अब तो डॉक्टर सिस्टर आगे हर हॉस्पिटल ले रथे। ओ समय में मैं अकेला यहाँ डिलीवरी करा हूँ। मिरी गोंदली सरसों संग जीरा, अउ भात संग सुवाद आथे ककड़ी अउ खीरा, अउ बटकी म बासी बासी संग में मुरई भांटा, अउ एक बार खा ओला तहन फुस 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 फुस, बार बार टाटा। ये वाकई इतना आनंद आथे, हमर छत्तीसगढ़ के खान पान बड़ा आनंद से भरे हुए हे, आनंद आ जाथे। जतका खाए म आनंद आथे, ओतका सुरता करे म बड़ो आनंद आ जाथे। कैसे महोदय जी? ये हमर छत्तीसगढ़ के खान पान हे। कसूली में पेज धरे चिमाटी में नून रे, कसूली में पेज धरे चिमाटी में नून। खनखोरी में लुगा चपके चलो कोदो खेत, भुजा लपकन दे तोर, भुजा लपकन दे तोर। घेरी बेरी समझाएंव घटोंदा ला छोड़, सुभियाती ला धर, सुभियाती ला धर। तेरा मेरा बसी गे सुभिया, नाव भीतर गुंगे निशान, भीतर गुंगे निशान। बाहिर नाचे पताल जवान, बिगर बल के जवान, बिगर बल के जवान। सरोता बिना सुपारी नहीं फूटे। हमर सबो चीज ला ये लइका मन जानथे नहीं जाने, एला देखाथन। चलो, सबसे पहली ये का चीज हरे? हाँ, ये का चीज हरे? कलारी। हाँ, कलारी, बहुत बढ़िया। अउ बताओ, का काम आथे जानथस ओला? ये धान झर्राए के। कैसे? धान ला झर्राए के, कोड़िया के। हाँ, अउ हाथ में धरे वो का चीज हरे? पेरा डोरी। वो का काम आथे? भारा बांधे के। वो बगल में देखो का है? हाँ, वो का चीज हरे? सूर। ए का काम आथे? भारा डोहारे के। हाँ, बहुत बढ़िया, आगे बढ़थन। ये जो दिखत हे, हाँ, वो का चीज हरे? काठा। काठा। ये का के काम आथे, बताओ तो? धान नापे के। धान नापे, बहुत बढ़िया। ये जो दिखत हे, एला देखो, वो का चीज हे, जानथस? रेडियो। रेडियो सुने हस एको बार? नहीं। जांता, मूसर, गाड़ा चक्का। गाड़ा चक्का ला कुछ बोलथे। गाड़ा चक्का ला तो महूँ गाड़ा चक्का के नाम से जानथों। ले आगे बढ़। चलो आगे बढ़ो। रापा, कुदारी, झउहा, नांगर, गचकुंडी, अच्छा। गचकुंदरी, गचकुंडी। गचकुंडी। एला सब झन जान रहो, धर धर के देखा जा, देखा जा सामने को। जे मन नहीं जानते, मन जानते। ओला गचकुंडी ला तो मैं एक बार देखा ही रहे हों। ए मूसर हरे, मूसर ला धर के बता दे, मूसर ऐसे करके। ए छोटे लइका मन जाने, यही पाय से मन कार्यक्रम रखे हैं। मूसर हरे। अब मूसर ह का काम आथे, वो बता। धान कूटे के। एको बार कूटत देखेस कोई ला? हाँ। हाँ, बहुत बढ़िया। धान कूटे के पहले अच्छा अच्छा आदमी भी अच्छा कूटे काम आए। हाँ। ठीक है, देखो ये का हरे, जानथस एला? झांपी। एला अउ पहली बार कब सुने रहेस? हमर घर में हवे। अच्छा। हाँ। का काम आथे झांपी, जानथस? नहीं जाना। ए लइका मन, बाकी लइका मन यदि जानत होही ते, एक करके छोटे लइका मन झांपी नाम सुने रहे हो कभू? नहीं सुने रहे हो? का काम आथे ओला हमर काकी बताही। बता काकी, का काम आथे? झांपी का काम आथे बता। तो, चल, चल दाई बताते हैं। झांपी का आगू बिदा होय, गवन रखे, शादी होय त। हाँ, हाँ। झांपी टिके, झांपी बोहार, चरिहा, टुकनी, सब टिके, झांपी, माई झांपी। हाँ। हाँ, वो जोरन जोरे धान, अउ वो लुगरा उगरा सब जोरा रहा है, जोरन, गवन जाए आगू झांपी। जान रहा है, सब तुही मन ला जनवाए बर हमन ह मड़ाए हन ना? कैसे लिखा हो? जोरन में उला बोहाए। हाँ। गवन रहा है आगू। बहुत बहुत धन्यवाद। रमेश कुर्सी पे कहाथे, अचानक रमेश के नजर मुसवा म पर गे। रमेश भुला गे गोठियाना नहीं है कहिके। रमेश गोठिया परिस, रमेश कथे, "मुसवा हे, मुसवा हे, मुसवा हे, मुसवा हे, मुसवा हे, मुसवा हे।" ठउका बतके जान, टूरी घलो गोठिया दिस। टूरी कथे, "मुसवा नो हरे, तुतवा हरे, तुतवा हरे, तुतवा हरे, तुतवा हरे, तुतवा हरे।" काला बताबे गा, यहू तोतरा, वहू तोतरी, दोनों के रिश्ता जम गे। काबर ये पावन मंच के माध्यम से हम सब मिलके परन करथन अउ जरूरत पड़ही ना, हम सब मिलके रक्तदान करथन, हम सब मिलके रक्तदान करथन कि नफरतों की दौर में वो खून बांटते हैं, खुशनसीब हैं वो लोग जो फूल बांटते हैं, खुशनसीब हैं वो लोग जो खून बांटते हैं। और हमर माटी महतारी की सेवा कैसे करथन, ये नानचुन कविता के माध्यम से बतात हूँ। धर भैया तैं हर नांगर कुदारी, कर लेबो गा हम खेती किसानी। धर भैया तैं हर नांगर कुदारी, कर लेबो गा हम खेती किसानी। पानी गिरे अउ माटी ममाए। थक गया है हर शख्स काम करते करते, तू इसे अमीरी का बाजार कहता है। गांव चलो, वक्त ही वक्त है सबके पास, तेरी सारी फुर्सत तो तेरा इतवार कहता है, और तू मेरे गांव को गंवार कहता है।